हमर मेरा के का हो गले दादा चल ना का हो गई लेके चल ना तेरी का हो गई टाइम पूरा हो गई बाप रे बाप इहे कहल जाला नु कि कब केकर दिन पलट केहू ना जान सकेला। आय पूरा गांव 2 साल हमर लड़का के ना भइल कि पूरा गांव हमरा के ताना देवे लागल कि बांझ या कहियो ओकरा छुछुनर पैदा ना होई। बाप रे ऊ त ऊ गांव देहात के छोड़ ना हमर सास आ गोतिन। आय यही से कहल जाला कि भगवान के घर में देर बांध ढेर नइखे। बताओ मतलब कि शादी भइला तुरंत लड़का होके के रह जाए त वही ओकरा लड़का होई। आ 2 साल कतना आदमी के देखल तनी कि 4 साल बाद 5 साल बाद शादी के हो जाता तब लड़का होता है। अपन लाइफ देखिए केनू केहू अपन बच्चा थी करी है तो ना गांव आदमी गांव देहात के का जाना था तुरंत शादी भइल तो तुरंत लड़का ना भइल तो ये भगवान लड़का नहीं खे हो तो बांझी नहीं हो तो कहियो हो पिलियो ना पैदा होली। आय अब यह तरी तो हमरो भय रहल लेकिन हमरा लगत रहे कि हमरा मर्द हमर विश्वास हमरा देत रहन कि ना तारा होई होई। लेकिन आज भगवान के देनी से माँ भगवती मैया हमरा पर कृपा कैलन कि हमर बताबो ये घर में अतने दिन के बाद आयल लेकिन खुशखबरी आई। आए हम कितना खुश बानी यो होखे के रहल तब पूरा गांव में लड्डू बटवैलन दादा हे भगवान दिहन उ तोरा पहिल पहिल लड़की दिया चाहे कोनो फल दिया तो बहुत अच्छा दिया है भगवान के निके निके सब कुछ बीत जा। अब बताबा हो घर के नियति आए कि जैसा ही हमरा देखलन कि लड़का होखे वाला बाटे तो सासो बदल गई कि ना हमार पतो ठीक भी है दीदियों बदल गलन कि ना छोटकी में कोनो कमी रहे हम तो जानते रहे कि लड़का होई। इसे कहल जाला कि जब जैसन तब तैसन लोग करेलन इसे केहू के कहला में ना रहे के चाहिए। आए बताओ ना कट कीजिए उनको आना है में छोटको खाना खाला छोटको दवाई खाला बाप रे बाप। इससे कहल जाला कि जौना घर में मर्द साथ ना दिन उ घर में ससुराल ना चल जाए दो। बड़ा खुश बनी कि ज़्यादा लेटे से ही लेकिन लोग के बुद्धि तो आयल नु का करत हो पतो है और कुछ ना ए मम्मी जी हमें ही जी तनी घाम खात रहनी है जी कि डॉक्टर कहला कि तनी देह में हवा लगे के चाहिए। हां मानतनी कि कमजोर त बाड़ू मानतनी कि देह में तो सौगर मांस नहीं खे अब तनी कनिया कहनी कि ना ठीक कहलू अब मानतनी कि दोबर पत्थर बाड़ू घाम ना लेबू तो जानत रहू जब डॉक्टर जन कहले बाते मन कर एक एगो बात कही खिसिएबू ना न काहे मम्मी जी जा त जीवन पहले गलती कहनी बोलनी ओकरा के माफी मांगतनी कनी माफ कर द। अरे जाय दिए मम्मी जी ओ कोनो अगर हमरा देख तू ही बताव हंसले घर बसेला आज ना हम ताना मर लेती ना कहले रहती तो भगवान ना देतनो के जानता कि लो जाने का जाने देले होखी हां तो हम ही नु कहतनी मम्मी जी रवा जगह पर कोनो दूसरा मेहरा रही त तो यही तरह से कही आ गांव देहात में जाना तनी कि का करबू गांव नगर के बस कहाला से हम वनी के कहाला में पड़ के तोहरा के तना हम बोल दियानी कह दियानी जानलू तो रानी के मुंह पर काड़ी पोताई नु जब घर में आई खुशखबरी तब। हाँ ये कनी हम तो चाहत नहीं भगवान से 10 नो जोड़ के कहतनी भगवान हमरा के तो नातिए दी ह सच में कहतनी कि रसगुल्ला बाटी के पूरा गांव जान जाओ। सुना खाना ना खैलू ह खाना खैनी लेकिन खाए के मन मुन ना करता आ ये हमरा ना खैबू तो लइका कमजोर ना हो जाई हो। उधर रखले बनी फ्रिज में अथी स्पंज उ जातनी खा लेबे ओइसे का के बाद स्पंज से ठीक बा हम जातनी ठीक बाटे चलो तनी खइला पर ध्यान देले जा हमार तो बुझाता कि लइका बेड़ बाटे रे दादा हमार तो ये डर लगा चलो बेड़ो को चाहे सोजो कब तो भगवान देले बन तो कैसा हूँ तो अपन ए तो करही के ना बाटे हो एगो तो कितना दिन पर दिहल तका के चली जाइन देखी दूसर काम हो पुअरा तनी काटे करला 2 भोजा ले जाके धो देतो से तक काट देती कहीं काहे त मैं बीमार नियर भइल बा नी कहाँ गोई है छोटकी ना कहती है ना कि तनी खा पी ले तो पता ना कहाँ इतना रोहती है बीजी जाए दहो कि लइके ना होत रहन स आ कम से कम होखे के तो हो गइल आके भगवान दे दे ना केतना आदमी ताना मारत रहल हवे कि होत नहीं खस आ केतना मिलक के रोत रहली ना कि ये दीदी देखी हेंगने कहता आ जाए दो कहे वाला के मुंह रोकले बाटे कहे वाला त का ना बक दे या कह दे अब से तो भगवान हमनी के घर में अजोर कई न आ कि एगो छोट लइका या जो खिलावे के लेके हम तो खूब खिलाइबो करा के। हाँ घर में आदमी तू हो जे लोग लइका त आदमी खिलाए करी ना राखी उठाओ तो कनिया। अरे हां जी मम्मी जी बैठ कहनी है ना जल्लू आ कि
तनी मोकर भारी सारी देह बा तनी अपन मिलजुल के क लिहल जाला हाँ काम जी, मम्मी जी, धंधा का कहत तोहरे लो दुनो दे दिन ना बाड़ू जा तू ओकर दुख ना जानबू ऊ तो हर दुख ना जानी त आखिर के जानी बताव हमारी बात के बुरा ना मननी हम तो जौन बोले के बोलिए दिए हम तो पछता तनी बछिया का करबू लेकिन जा दो ना बोलनी है खाए होए के बाप रे कहनी हां कजे कैसन स्परंज कहती है कि धइल बा फ्रिज में खाए खाती जानलू तुम कहनी ठीक है भाई स्परंज में खा लो आ खानो खाइल करब का करब लइका के बाद जवन जवन कहती है खाए के तो खियाए के ना पड़ी हो ना तो लड़चुआ हो जाई ठीक बा छान के खा लो आर तनी मनी का करबू लोग की कहाला में हमर दिमाग ये बछिया चेंज हो गए रे जानलू अब हम जा तनी हां जा राखी भी गया बा चली भी गया बा कि हम भी गए नहीं जात देखो केतनो बोलनी है तू कनी आपन अपने होखेला हो या नाने होखेला अपना के कतनो मार द गरिया द तो जरूर लगाव सटिया दूसरा के बेटा बेटी के तनी डांट द बोल द तो उ फिर दोबारा ताकि ना देख अपन आन बनाउन काहे खाती बा ए जने के बुझा केतना यानी कि हम का कइले हई ए तू कइले हई लेकिन आज ने की सने तू कर चल जानत रही की स हम मान तनी खीस पीस में बोल देने वही के बात के लेके ढोइया सता नहीं खे ना ठीक आ कोनो बात नहीं के हे भगवान हमार घर में हिंगन व्यवहार बनौले हमर दोनों पतो मिलजुल के रहस तबे ना हमर बुढ़ापा में काम है दिन भर में मम्मी जी कमवे ना कर देली बता ना कपड़ा सूख गल बटे मैं सोचा तनी के सरिया लिए कर अरे बाप केहू देखी त नजर गुजर लगा दे रे दादा एक तो वही तरह सब अथी देख के जल्दी सकी कैसे ओकर लइका होता हैं ये एगो काम ना कर देवे जाए दो जब जना घड़ी करत रही वही घड़ी नुताना देत रही जब ना होत रही कौनो खीस पीस में बोल दी हो हम कौनो बोल दी लेकिन कुछ कतना ख्याल रखता तनी छोटा को माफ़ी मांग लिया बताओ सास के माफ़ी मांग ली कम बात बाटे आज चलो तनी तनी कपड़ा सरिया दे केहू देखिए तो कहीं काहे खातिर कपड़ा सरिया तरी कपड़ा सरिया दे बाबा पता ना सवेरे से आज पेटवा हमर काज में काहे दुखाता ते अभी दिनवा निचकाइलो नहीं कि तब दुखाता तो बुझाते अरे बाप रे अरे बाप रे मम्मी जी अरे का बोलू ए माई ए माई अरे सुने जल्दी अरे दादा रे ओ बहुत यार चले का हो गेलो तोरा कुछ ना डॉक्टर के पास ले माई रे अभी हम ठीक बने अरे देख ना का हो गेल चलो देख नहीं का हो गेल मम्मी का बोल बा ना हट देखी अरे बाप देख तो जल्दी देख अरे बाप ढेर दर्द भौजी हां बहुत दुखा तो पेटा अरे हम का करी कहां पे बड़ा की बड़की डॉक्टर बुलाइए अरे उठाता हो चलो उठाता ले चल चलो ले लन तन टांग ले अरे खा ले जी करवा आराम से लेके चल दादा मेरा का हो गेल दादा चल ना क्या हो गई अरे लेके चल तेरी का हो गई टाइम पूरा हो गई बाप ए बाप ए बड़की अरे कुछ लेके आ भौजी ए मैं डॉक्टर को बुला के ले आवतन छी ना ब्रिजेश डॉक्टर बे हटे जैसे तू हां तू तोरी का पर खइले रहे ठीक बजे अरे चुप रह बुआ अरे हई अजो एकदम छोड़ छाड़ देली बाटे ना हो तू कर रोवल ना जला और है नहीं आवा देख रे ये तू कर हे भगवान हो भगवान ए भगवान रोरे हाथ में बाटे हो गई कहाँ हो नहीं बेटर वाला अरे दादा अरे हो ई देखो हो कतना लता हो तनी सुतावता धरा है अरे भाई आराम से तो करो उड़ावा ठंडा लगता ये दादा अरे सरसों का तेल लिया हो पोछल ओछल जा कुल अब ए तू कर तेल ना है आराम करे के बोल दी हम अरे ना हो हमार जन गोड़ी खोलेबे कि चाउर खोलेबे मार जावड़ लागल बाटे हो उजर ले ना पछ दी घाम बनी कहा मारे पोछा गल तो पोछे चलो तनी लेके आओ तनी वो जान तनी दम ठीक से तनी पोछ पाछी दई पकाला का डर रहेला पक कनिया गोड़ पसार आराम से धीरे धीरे ठीक बाड़ू कोनो दिक्कत दर्द के दवाई मंगा दी गोल बा डॉक्टर के बोलावे है हो गई काज को बोले ले आई
अरे भाई डॉक्टर अरे का डॉक्टर हो गई तन दर्द के दवाई ले ले अब जो मैं से झील की का कहला जो ठीक बाड़ू मुझे कहा जो सॉरी में ठीक है ठीक ये तो करा ए कनिया तनी गरम पानी बैठा दो जाए तन देखी तो दूध मिलेला तो दूध है हल्दी फूल पता ना आई तहनिया हां हम अब तनी तो ले जगह में रह ठीक ना हां तन जाए तेल ले ले आई हो अरे बाप रे बाप जल हम ना कुछ करम तले कुछ हो सकेला रे यही से बोला पकौते से कि बुढ़िया बोलत रहत है